अल्लज़ीना सबरू अला रब्बिहिम यतवक्कलून। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो रसूल जाई उहे सहाबा तव जिन सब्र कयो ऐं पंहिंजे रब ते भरोसो रखियऊं। हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जो वाक़ियो ईंदो आहे हदीस में। अल्लाह जे रसूल जो ई सहाबी आहे ऐं असांखे बि थो ॿुधाए क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि जे लाइ हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जो ही फरमान त जंहिं सब्र कयो तकलीफ़ में ईज़ा में सब्र करण वारे जे लाइ फ़ाइदो कहिड़ो आहे। जंहिं अल्लाह जी रज़ा ते जो राज़ी रहे थो फ़रिश्ता बि उनखे अची सलाम था कनि। ऐं हज़रत इमरान बिन हुसैन त पंहिंजे अखियुनि सां बि फ़रिश्तनि खे ॾिसंदो हुयो ऐं उहे फ़रिश्ता अची सलाम बि कंदा हुआ। हदीस सही मुस्लिम जी आहे। हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु वटि उनजो दोस्त सहाबी हज़रत मुतर्रिफ़ बिन अब्दुल्ला रज़ी अल्लाह ईंदो हो, कचहरी कंदो हो, नसीहतूं ॿुधंदो हुयो। हज़रत मुतर्रिफ़ बिन अब्दुल्ला फरमाइनि था आऊं आयुसि जॾहिं हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु बीमारी जे बिस्तरे ते हा, तकलीफ़ में हा। उन वक़्तु आऊं आयुसि त मूंखे चवण लॻा, छा था चवनि, ऐ मुतर्रिफ़ इन्नी कुन्तु हद्दिसुका बिअहादीस लअल्लल्लाह तबारक व तआला गाई है अहादीस के कुरान के कारी, फैलाएंगे इस्लाम तमन्ना है हमारी। तौहीद के नगमात लबों पे है सजाए, सीनों में है आयात तफासीर समाए, हम सीरत आका को वनऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल फला हादिय लहु। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। मन युतिइल्लाह व रसूलहु फ़क़द रशद वहतदा व मन यअसिल्लाह व रसूलहु फ़क़द ज़ल्ल व गवा। अम्मा बअदु फ़इन्न खैरल हदीस किताबुल्लाह व खैरल हदी हदी मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व शर्रल उमूरि मुहदसातुहा व कुल्ल मुहदसतिन बिदअह व कुल्ल बिदअतिन ज़लालह व कुल्ल ज़लालतिन फिन्नार। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद
कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। फ़अऊज़ु बिल्लाहिस समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हम्ज़िही व नफ़्ख़िही व नफ़्सिही। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इह्तदौ व इन तवल्लौ फ़इन्नमा हुम फ़ी शिक़ाक़ फ़सयकफ़ीकहुमुल्लाहु व हुवस्समीउल अलीम। रब्बि शरह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। अल्लाहुम्मा इन्ना नऊज़ु बिका मिन इल्मिन ला यनफ़अ व मिन क़ल्बिन ला यख़शअ व मिन नफ़्सिन ला तशबअ व मिन ऐनिन ला तदमअ व मिन दुआइन ला युस्मअ व मिन अमलिन ला युरफ़अ व मिन दाअवातिन ला युस्तजाबु लहा या रब्बल आलमीन। तमाम तारीफ़ों, तमाम तस्बीह, तहलील, तहमीद, तक़दीस, हम्द, सना, किबरियाई, वदाई अल्लाह रब्बुल आलमीन के जुगाए जो कुल कायनात जो खालिक ऐं मालिक पालनहार ऐं परवरदिगार वहदहू ला शरीक आहे। दुरूद ऐं सलाम लातादाद सलातूं रहमतूं खुसूसन इमाम कायनात ख़ातमुल अंबिया वल मुरसलीन रहमतुल लिल आलमीन जनाब हज़रत मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिन जे ज़ाते अक़दस ते ऐं दुरूद व सलाम हुजन संदन तमाम सहाबा किराम ऐं संदन अहले बैत ते। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबिय्यिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। बिरादरान इस्लाम, कुरान करीम मां सूरतुल बक़रह जी आयत करीमा मूं तिलावत कई आहे। हिन आयत जे अंदरि अल्लाह रब्बुल आलमीन सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जा सहाबा असहाब मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन सहाबा किराम जे ईमान जो एक मयार ज़िक्र फरमायो आहे। उन्हनि जो ईमान, उन्हनि जो इस्लाम क़बूल करण ऐं उन सच्चे दीन ते अमल करण अहिड़ो त अल्लाह रब्बुल आलमीन खे पसंदि अची वियो सहाबा किराम जो ईमान, जो हमेशह जे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन हिकु मिसाल क़ाइमु कयो। छो त उन वक़्तु कुछ मुनाफ़िक़ बि हा चवंदा हा त असां बि ईमान आंदो आहे, दिलि में निफ़ाक़ हूंदो हो, इस्लाम सां मुहब्बत न हुई, ज़ाहिरी कलमूं पढ़ी ज़ुबान सां
चवंदा असां बि ईमान आंदो आहे, यहूदी चवंदा असां बि ईमान आणींदासीं, कुझु नसारा चवंदा असां बि ईमान आणींदासीं, मजूसी चवंदा असां ईमान आणींदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन सभिनी जे लाइ मिसाल बयान फरमायो त जे तव्हांजो ईमान इन रसूल जे सहाबा जहिड़ो ईमान आहे, फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इहतदौ। अल्लाह रब्बुल आलमीन असहाब मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जे रसूल जे सहाबा के फरमाए थो, ऐ मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबा, इहे शख़्स जेके चवंदा असां ईमान आंदो आहे या ईमान आणींदासीं, जेकॾहिं उन्हनि जो ईमान तव्हां सहाबा जहिड़ो ईमान आहे त तहक़ीक़ हिदायत याफ़्ता थींदा। अहिड़ो ईमान आणीनि जीअं तव्हां ईमान आंदो आहे, उन्हनि शयुनि ते ईमान आणीनि जिन ते तव्हां ईमान आंदो आहे, फ़क़द इहतदौ, पोइ तहक़ीक़ इहे हिदायत याफ़्ता हूंदा। अहिड़ो ईमान, इनखे ज़िक्र करणु, इन जो बयानु करण जो मतिलबु छा आहे? उहो ई शयूं आहिनि जिन ते असां बि ईमान आंदो आहे। उहो ई अल्लाह रब्बुल आलमीन असांजो ख़ालिक़ ऐं मालिक वहदहू ला शरीक आहे। उन जे तौहीद ते जो हुकुम आहे असांखे उनजी ज़ात खे मञण ऐं उन तौहीद ते ईमान आणणु, उहो ई सहाबा अल्लाह ते ईमान आंदऊं। उहो ई असांजो बि नबी आहे जो सहाबा जो नबी हो, आख़िरी नबी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। उहो ई अल्लाह जो किताब आहे जो अल्लाह रब्बुल आलमीन प्यारे पैगंबर आख़िरी नबी ते नाज़िल फरमायो। उहो ई बैतुल्लाह हज जे लाइ, उम्रे जे लाइ, उम्रो अदा करण जा रुकन आहिनि, हज अदा करण जा अरकान आहिनि, बैतुल्लाह जो तवाफ़ आहे, उहो ई साॻियूं आहे। रमज़ान मुबारक जो महीनो उहो ई साल में अचे जो सहाबा जी ज़िंदगी में ईंदो हुयो, पर कहिड़ा अमल हुननि जा हुआ जंहिंजे करे अल्लाह साईं हिकु मिसाल क़ाइमु करे छॾियो। ऐं दुनिया में अचण वारो क़यामत ताईं ईंदड़ जेके बि अल्लाह साईं सभिनी खे फरमायो, जे तव्हांजो ईमान सहाबा जहिड़ो ईमान आहे त पोइ तव्हां हिदायत याफ़्ता आहियो। उन जे लाइ जेकॾहिं हिकु चंद मिसाल असां ॾिसूं, फ़र्क़ु छा आहे असांजे ईमान में सहाबा जे ईमान में? सहाबा किराम इख़लास सां, ख़ुलूस सां ईमान आंदो। जहिड़ो ईमान हुननि जे दिलनि में हो, उहे ई ॻाल्हियूं उन्हनि जे ज़ुबान ते बि हूंदियूं, उहो ई अमल हूंदो हुयो। ॿ ॻाल्हियूं न हुयूं। अॼु असां ज़ुबान सां कलमो पढ़ूं पिया, ज़ुबान सां तौहीद जो इक़रार बि कयूं पिया, ज़ुबान सां अल्लाह जे रसूल जे इताअत ऐं इत्तिबा जूं ॻाल्हियूं बि कयूं पिया, ज़ुबान सां त असां बहितरीन ॻाल्हियूं कयूं पिया, पर इन अमल जे मैदान में असां जूं दिलूं ख़ाली आहिनि। उन जो असर दिलनि ते न आहे। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में छा फरमायो? वमा आताकुमुर रसूलु फखुज़ूहु वमा नहाकुम अन्हु फंतहू वत्तकुल्लाह इन्नल्लाह शदीदुल इक़ाब। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो, रसूल जा शइ तव्हांखे ॾे, जेको हुकुम करे उनखे क़बूल कयो, जंहिं शइ खां तव्हांखे मना करे उन खां रुकिजी वञो। तव्हांखे ईअं करिणो आहे, अल्लाह जो ख़ौफ़ कयो, अल्लाह खां डिॼो। ख़बरदार जेकॾहिं तव्हां इन जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई त अल्लाह जो बि सख़्तु अज़ाब आहे, सख़्तु पकड़ आहे अल्लाह जी। अल्लाह जो हुकुम त इहो आहे। सहाबा किराम कीअं अमल करे ॾेखारियो? मुस्तदरक अल हाकिम में, सुनन अबी दाऊद में हदीस आहे, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन कंहिं सफ़र तां वापसि अची रहिया आहिनि, रस्ते में राति पइजी वई। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सहाबा किराम खे फरमायो, अॼु केरु आहे जेको पहरे ॾियण वारो केरु आहे?
ॾाढी थकावट आहे, आऊं आहियां, मुंहिंजा साथी आहिनि, पर अॼु पहिरे ॾियण वारो को शख़्स आहे ऐं दुश्मन जो ख़तरो बि आहे। हिकु सहाबी आयो, या रसूल अल्लाह आऊं थो पहिरो ॾियां। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन उन सहाबी खे छा फरमायो? सवारी बीठी आहे, पाण फरमायूं इरकब, सवार थी वञ। सहाबी इहो बि न पुछो या रसूल अल्लाह पहिरों केसि ताईं ॾियणो आहे, केॾांहुं वञिणो आहे, कहिड़ी जॻह ते राति गुज़ारणी आहे, पहिरे में गुज़ारणो आहे। अल्लाह जा रसूल केतिरो टाइम हुजे, का ॻाल्हि न पुछई। अल्लाह जे रसूल फरमायो इरकब, सवार थी वञ त जल्दी जल्दी सवारी ते सवार थी ऐं पुठ फेरे करे ईअं हलणु लॻो। वरी थोरो रुकिजी करे चवे थो या रसूल अल्लाह, अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुंहिंजे लाइ छा हुकुम आहे? पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन इशारो करे फरमायो साम्हूं पहाड़ी नज़र अची रही आहे, इन रस्ते मां दुश्मन जे लाइ दुश्मन जे अचण जो ख़तरो आहे। तूं हिन सवारी ते सवार थी वञ, इन जॻह ते वञी पहिरो ॾे, राति सारी तोखे ई पहिरो ॾियणो आहे, तुंहिंजी ज़िमेदारी आहे। जेकॾहिं तोखे ख़बर पइजी वञे त दुश्मननि जे अचण जी हरकत अची रही आहे, हरकत ॾिसी रहियो आहीं त को दुश्मन अची रहियो आहे या को बि हिन रस्ते खां अची रहियो आहे, जल्दी जल्दी अची असांखे ॿुधाइजांइ, साथियुनि खे सुजाॻ कजांइ। उहो सहाबी रवानो थी वियो आहे, वधीक कुझु बि न पुछा कई, छो त अल्लाह जे रसूल इहो ई हुकुम फरमायो आहे। सवारी ते सवार थी करे ई हलियो वियो आहे। राति आराम सां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन गुज़ारी आहे ऐं उहे साथी सहाबा किराम बि आराम सां सुम्ही रहिया। फजर जो टाइम थियो आहे, निमाज़ जे लाइ सुजागी आई, हिक ॿिए खे निमाज़ जे लाइ सुजाग कनि था। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन सुजाग थियण खां पोइ तलाश पिया कनि उन जे पहरेदार साहबी खे, त अञा त कोन वापसि आयो। निमाज़ जे लाइ जमायत तयार, आज़ान अची वई। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे साहबा खे फरमायो त ॾियो ख़बर, साथी अञा वापसि न आयो आहे। न या रसूल अल्लाह, अॼु त नज़र न पियो अचे वापसि, शायदि अञा न आयो आहे। पाण फरमायूं त मूंखे फ़िक्र आहे हिन जो, ख़बर न आहे कंहिं दुश्मन खे ख़बर पइजी वई या केॾांहुं वियो जो अञा सॼी राति को चकर बि न लॻायो अथसि, वापसि बि न आयो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन निमाज़ शुरू कराई आहे, जमायत थी रही आहे। हदीस में आहे अल्लाह जे रसूल खे एतिरो त पंहिंजे साथी जो फ़िक्र आहे, पंहिंजे सहाबी जो फ़िक्र आहे, जो निमाज़ पढ़ंदे पढ़ंदे रुकूअ में वञनि था त छो त उन पहाड़ी जो रुख़ बि क़िबले जे तरफ़ आहे, अल्लाह जे रसूल जो रुख़ बि क़िबले जे तरफ़ आहे। अल्लाह जा रसूल रुकू में वञनि था त नज़रूं सिधियूं उन पहाड़ी जे तरफ़ वञनि पियूं, पर रुकू मां उथनि था त बि नज़र साम्हूं आहे। ऐं मुंहिंजा अल्लाह ई मुंहिंजो साथी, मुंहिंजो साहबी केॾी महिल वापसि ईंदो? निमाज़ जी हालत में अल्लाह जे तरफ़ां ख़ुशख़बरी मिली वई आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी अचानक नज़र पई त उन रस्ते खां ई साहबी अची रहियो आहे। निमाज़ अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुकमल कई आहे। निमाज़ खां बाद में अल्लाह जे रसूल साहबा ॾे तवज्जो करे निहारे करे फरमायो अबशिरू, ऐं मुंहिंजा साहबा ख़ुशि थी वञो, ख़ुशि थी वञो, हीअ अची रहियो आहे जंहिंजो इंतज़ारु हो। ऐं ॾिसां पियो त परे खां अचे पियो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी मोजिज़नि में बि मोजिज़ो आहे, जो अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अॻियां तेज़ नज़र सां त ॾिसंदा हुआ, पर जेकॾहिं का पोइते बेड़ी का शइ आहे त अल्लाह जे रसूल साहब जे मौजूज़ो आहे त अल्लाह जा रसूल पोइते बि ॾिसी वठंदा हुआ, भले निहारी न अॻियां पिया। पोइ इन जे लाइ मुहदिसीन कुझु पंहिंजो हिकु राय बि लिखी आहे, सभु कंहिं त अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो इहो मौजूज़ो किन त लिखियो आहे त मोहरे नबूअत जेका कुल्हे में हुई उन में बि अल्लाह साईं उहा रोशनी रखी हुई, जंहिंजे ज़रिए अल्लाह जे रसूल खे पोइते वारो मामिलो बि नज़र ईंदो हुयो। बहरहाल अल्लाह जे रसूल फरमायो अबशिरू, साहबा खे फरमायो ख़ुशि थी वञो। साथी अची वियो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन वटि आयो, पाण ख़ुशि थिया। पाण फरमायूं ॾे ख़बर ख़ैरियत आहे? ऐं मुंहिंजा साहबी किथे आराम बि कई या जीअं तोखे मूं रवानो कयो ईअं ई हलियो वेई?
किथे लथे सवारी तां, किथे आराम बि कयई या न? जवाब छा थो ॾे? चवे थो या रसूल अल्लाह तव्हां सिर्फ़ फरमायो इरकब सवार थी वञ, सवारी तां लहण जो त तव्हां फरमायो ई कोन्हे त आउं कीअं लहंदुसि? या रसूल अल्लाह तव्हां त मूंखे सिर्फ़ चयो सवारी ते सवार थी वञ, सवारी तां लहण जो हुकुम ई न हो। राति ईअं ई सफ़र में गुज़री आहे, सवारी ते गुज़री आहे, पहरो ॾींदे गुज़रियो आहे, हाणे आयो आहियां, अगरि इजाज़त ॾियो त सवारी तां लहां, जे न त आउं वेठो रहंदुसि। इहो अल्लाह जे रसूल जा सहाबा जिन खे अल्लाह जा रसूल हुकुम कनि फौरन अमल कनि, अल्लाह जा रसूल जंहिं शइ खां रोकीनि रुकिजी वञनि, इहो फ़र्क़ु आहे। अॼु असांजो इहो ईमान आहे, अॼु असां उहा इत्तिबा कयूं था अल्लाह जे रसूल जी, छो त अल्लाह जे रसूल जो फ़रमान त इहो ई साॻियूं क़यामत ताईं हूंदो। अल्लाह जे रसूल जूं हदीसूं, अल्लाह जे रसूल जूं सुन्नतूं सभु मौजूदु आहिनि क़यामत ताईं। त सहाबा किराम जो जेको ईमान हो, जंहिंजो अल्लाह साईं मिसाल ॾिनो आहे, इहो ई हो। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो हिकु ॿियो सहाबी आहे, छो त असां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान खे अल्लाह सी पनाह में रखे उहा अहमियत न पिया ॾियूं। अल्लाह जे रसूल जी हदीस आहे, अल्लाह जे रसूल जी सुन्नत आहे, उहा एतिरी मोहब्बत न आहे। असांजे लाइ सभु कुझु दुनिया आहे, असां सम्झंदा आहियूं सिर्फ़ु जेको कुझु आहे सो दुनिया में आहे। सहाबा किराम जो इहो ईमान हुयो त जेको कुझु आहे सो आख़िरत में आहे, ही दुनिया त मुसाफ़िर खानो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जा सहाबा, सही मुस्लिम में हदीस आहे, सही बुखारी में बि इख्तिसार सां अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जा सहाबा अंसार मदीने जा चंद सहाबा गॾिजी आया ऐं पाण में मशवरो कयूं था अल्लाह जे रसूल वटि हलूं था, हिकु सवाल था खणी हलूं। अल्लाह जा रसूल दुआ घुरंदा, अल्लाह साईं अल्लाह जे रसूल जी दुआ खे क़बूल कंदो। ऐं उहो सवाल कहिड़ो आहे? अल्लाह जे रसूल खे अर्ज़ु कयूं था, या रसूल अल्लाह असां पाणी हेठां खूहनि मां कढी कढी थकिजी था पऊं, हथ ज़ख़्मी थी पवनि था, तकलीफ़ थी वञे पई, मशकीज़ा पाणी जी ऐं ॾोल रसियुनि सां मथे छिकियूं तकलीफ़ थी थिए, छो नथा दुआ घुरो अल्लाह साईं खां त अल्लाह साईं पाणी जा चश्मा पैदा करे? छो त सहाबा किराम जे नज़रनि में त इहा ॻाल्हि ज़हन में बि हुई त अल्लाह जे नबियुनि जा मोजिज़ा, हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम मुतालबो पाणी जो कयो, अल्लाह साईं दुआ क़बूल कई मूसा अलैहिस्सलाम जी, अल्लाह साईं 12 क़बीलनि जे लाइ हिकु पहाड़ मां 12 चश्मा पैदा करे छॾिया पाणीअ जा। सहाबा बि चवणु लॻा असां हेतिरियूं तकलीफ़ूं कयूं, छो न अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वटि हलूं ऐं चऊं या रसूल अल्लाह दुआ घुरो पाणी जो चश्मो को निकिरी पए, मथां मथां पाणी भरींदासीं तकलीफ़ न ईंदी। सभु गॾिजी आया नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वटि जेॾी महिल पहुचनि था, पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे उन सहाबा किराम अंसार जा तमामु मोतबर सहाबा उन्हनि ते नज़र पई। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मुस्कुरायो, ख़ुशि मरहबा कई, जेॾी महिल क़रीब आया, मुतालबो पेश करण जो टाइम थियो, अञा ॻाल्हायूं न। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॻुवाट फरमायो, ऐं मुंहिंजा सहाबा अॼु घुरो जेका बि शइ तव्हांखे घुरणी आहे, अॼु तव्हांजे सवाल खे क़बूल कयो वेंदो ऐं अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ घुरंदुसि, अल्लाह साईं मुंहिंजी दुआ क़बूल कंदो ऐं तव्हांखे हर उहा शइ मिलंदी अॼु जेको बि तव्हां मुतालबो कंदव। जंहिं शइ अल्लाह रब्बुल आलमीन लाइ का शइ मुश्किल न आहे, घुरो छा था घुरो? सहाबा किराम जेॾी महिल इहा ॻाल्हि ॿुधी न, तेॾी महिल सभु ॻाल्हियूं विसरी वियूं, पाणी विसरी वियो, चश्मा विसरी विया, हिक ॿिए ॾे निहारण लॻा त यार ही त दुनिया जी मामूली शइ आहे, इहो सुवाल कोन था कयूं, बसि इनखे छॾियो, अहिड़ी शइ घुरूं जेको आख़िरत में फ़ाइदो अचे। हीअ पाणी आहे, ज़िंदगी गुज़री वेंदी, इहो त हिकु मामूली ॻाल्हि आहे। अल्लाह जे रसूल फरमायो अॼु घुरो जेको घुरणो अथव, बसि पाण में निहारे इशारा करे चऊं छा घुरूं? चऊं घुरूं था अल्लाह जे रसूल खे चऊं था,
अल्लाह जा रसूल अॼु जो तव्हांजो सवाल तव्हांजी दुआ बि क़बूल थींदी असांजो सवाल क़बूल थींदो त पोइ असांजे लाइ ही असां अर्ज़ु था कयूं उदउ लना ऐं यग़फिर लना या रसूल अल्लाह उदउ अल्लाह लना ऐं यग़फिर लना असांजे लाइ अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ घुरो त अल्लाह रब्बुल आलमीन असांजे गुनाहनि खे मुआफ़ करे असांखे ॿी का बि शइ न खपे अल्लाह जा रसूल अल्लाह साईं खां दुआ घुरो त असांजे गुनाहनि खे अल्लाह साईं माफ़ करे हालांकि अल्लाह रब्बुल आलमीन माफ़ कयो आहे क़ुरान करीम में कंहिं जॻह ते फरमाईं लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबायिऊनक तहत अश-शजरति फ़अलिम मा फ़ी क़ुलूबिहिम कई जगह ते फरमाई रज़ी अल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु कई जगह ते अल्लाह से फरमाए दो फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही अल्लाह से इन्हनि जा मिसाल पयो ॾे ऐं दुनिया वारो जे तव्हांजो ईमान मुहम्मदुर रसूलुल्लाह जे सहाबा जहिड़ो ईमान आहे त क़ाबिल क़बूल तव्हांजो ईमान आहे पर उन वक़्तु बि चवनि था या रसूल अल्लाह असांजो इहो ई अर्ज़ु आहे अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ घुरो अल्लाह रब्बुल आलमीन असांजे गुनाहनि खे माफ़ करे अल्लाह जे रसूल फरमायो अल्लाहुम्मा अग़फ़िर लिल अंसार व लि अबनाइल अंसार व लि अबनाइ अबनाइल अंसार ऐ अल्लाह इन मुझे सहाबा अंसार के माफ़ फरमा अंसार जे पुटनि खे माफ़ फरमा अंसार जे पोटनि खे यानी औलाद खे उन्हनि जे औलाद खे माफ़ फरमा वरी चवंदा या रसूल अल्लाह मिन औलादिना गैरिना अल्लाह जा रसूल गैर औरतुनि मां बि असांखे औलाद थींदो आहे मतिलबु त ख़ानदान जूं न आहिनि क़ौम जूं न आहिनि अंसार कबीले जूं न आहिनि ॿाहिरां खां शादी करे आयासीं निकाह कयोसीं हालांकि जेकॾहिं बानियूं आहिनि त उहो बि औलाद त असांजो आहे ऐं अल्लाह जा रसूल असांजे उन्हनि औलाद जे लाइ बि दुआ घुरो अल्लाह जे रसूल वरी दुआ घुरी आहे ऐं मुंहिंजा अल्लाह अंसार जे उन औलाद खे माफ़ कर वरी चवणु लॻा या रसूल अल्लाह असांजे ग़ुलामनि जे लाइ दुआ घुरो अल्लाह जे रसूल दुआ घुरी ऐं अल्लाह अंसार जे ग़ुलामनि खे बि माफ़ फरमा उन्हनि खे माफ़ी मिली वई अॼु अल्लाह जे रसूल कहिड़े कम जे लाइ आया हुआ पाणी जे चश्मे जे लाइ ऐं अॼु मुतालबो कनि हा त चश्मा जारी बि थी वञनि हा पर सहाबा जे ईमान जो मयार इहो हो असांजो ईमान उहो नाहे असांखे उहो आख़िरत जो फ़िक्र नाहे जेको अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा खे अॼु अल्लाह जे रसूल जूं सुन्नतूं हदीसूं असां अखियुनि सां ॾिसूं पिया कननि सां ॿुधूं पिया जेके बि सही आहिनि रिवायतूं पर अमल कोन्हे ऐं उन में शक शुबहात असांखे थींदा आहिनि उन्हनि में असांखे शक थींदा आहिनि मशकूक थी वेंदा आहियूं अल्लाह जा बाना जीअं क़ुरान करीम ते असांजो ईमान आहे अल्लाह जो ही पाक किताब ला रहे भई महफ़ूज़ किताब आहे ग़लतियुनि खां पाक आहे असांखे अमल करिणो आहे इन में शक नाहे अहिड़े नमूने सां अल्लाह जे रसूल जो फ़रमान जेके सही हदीसूं आहिनि उन्हनि में बि असांखे शक नाहे करिणो बसि अमल करिणो आहे इहो हुकुम आहे सहाबा किराम खे अल्लाह जे रसूल जे फ़रमान ते कीअं यकीन आहे उन जे लाइ तव्हांखे हिकु मिसाल ॿुधायां हदीस सुनन अबी दाऊद में सुनन नसाई में मुस्नद अहमद में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन मदीने में हिकिड़े बद्दू सां सौदो कयो वापार कयो घोड़ो ख़रीद कयो वापार थी वियो क़ीमत तय थी वई अल्लाह जे रसूल फरमायो हीउ घोड़ो काहे अच आऊं अॻिते अॻियां थो हलां हल तूं आऊं तोखे घर हली पैसा ॾियां थो हिते आऊं रक़म न खणी आयो आहियां पैसा न खणी आयो आहियां तोखे हली ॾियां तूं जीअं हलो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी सवारी कुझु तेज़ हुई ऐं उहो बदू जेको अल्लाह जे रसूल जेको घोड़ो ख़रीद कयो उहो कुझु सुस्त हुयो अचे पियो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन अॻियां हली रहिया आहिनि हलंदे हलंदे रस्ते में वरी ॿिया वापारी फिरी आया उन्हनि हिन सां ॻाल्हायो त घोड़ो ॾींदे खपाईंदे जी हा खपाईंदुसि केतिरे में हुननि पैसा ज़्यादा ॿुधाया हीउ लालच में अची वियो पैसा ज़्यादा ॿुधी नबी अलैहिस्सलातु वस्सलाम परे हुआ सिर्फ़ु मयार लाइ हिन जे लाइ छा थो चवे
फनादल आराबिय्यु नबिय सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फकाल इन कुंत मुबता हाज़ल फरस फबताहु इल्ला बेतुहु सदकई है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कॾहिं ही घोड़ो तोखे ख़रीद करणो आहे त ॿुधा न त आऊं खपाए थो छॾियां। हालांकि ख़रीद थियल आहे, अल्लाह जे रसूल फरमायो सिर्फ़ु तोखे रक़म ॾियणी आहे, पर ही लालच में अची वियो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन वापसि मोटी करे आया, जेॾी महिल क़रीब आया मुस्लमान बि जमा थी विया, ॿिया बि माण्हू जमा थी विया। पाण फरमायूं ई त मूं घोड़ो ख़रीद कयो आहे, तोखां सिर्फ़ु पैसा ॾियणा आहिनि तोखे, चई त न मूं सौदो ई न कयो आहे, फिरी वियो। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो सौदो थी चुको आहे। सहाबा किराम आया, इनके चवण लॻा अफ़सोस आहे तोते, ऐं बदबख़्त अल्लाह जे रसूल जी ज़ुबान कॾहिं कूड़ न ॻाल्हाईंदी आहे। पाण फरमाइनि पिया त सौदो थी वियो आहे, चवे थो हा जे सौदो थियो आहे त मूंखे गवाह पेश करे ॾे। ऐं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पोइ गवाह त आणे न, को शाहिद आहे सौदो थियो आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ॾिठो त गवाह त उन वक़्तु केरु हुयो ई कोन्हे। फौरन माण्हू जो जमा थिया, हज़रत खुज़ैमा बिन साबित रज़ी अल्लाह अन्हु डोड़ंदो आयो। हालांकि गवाह उन जगह ते मौजूद कोन हो, आयो ॾिठई त बदू चवे थो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गवाह पेश कर। हज़रत खुज़ैमा बिन साबित आयो साम्हूं, उन बदू खे चवण लॻो अना शहादु अन्नका क़द बायातहु, जी आऊं गवाही तो ॾियां बेशक इहो सौदो थी चुको आहे, आऊं गवाह आहियां, आऊं गवाह आहियां। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन ॾिठो त ही त हुयो ई कोन, पाण उन बदू ॾे न ॾिठूं जंहिंखां घोड़ो ख़रीद कयूं, ॿियनि माण्हुनि ॾे नज़र न कयूं, पंहिंजे साहबी ॾे ॾिसी फरमायूं बिमा तशहदु या खुज़ैमा, ऐं खुज़ैमा के पियो गवाही ॾी, तूं त हुए ई कोन। कि या रसूल अल्लाह, अल्लाह जो कसम आहे, ऐं कसम खणण जे लाइ बि तयारु आहियां, गवाही ॾियण लाइ तयारु आहियां। तव्हांजी ज़ुबान कॾहिं कूड़ न ॻाल्हाईंदी, तव्हांजी ज़ुबान कॾहिं ग़लति न ॻाल्हाईंदी। अल्लाह जा रसूल ई गवाह पियो घुरे, ऐं गवाह थियण लाइ तयारु आहियां। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे सहाबी ॾे निहारे छा फरमायूं, फरमायूं साहिब शहादतैन, अॼु खां बाद में जंहिं जॻह ते खुज़ैमा गवाही ॾे, ॿिनि जी गवाही सम्झिजो, ॿिनि जी गवाही। जंहिं जॻह ते न ॿ गवाह खपनि, पर कंहिं मामले में खुज़ैमा जी गवाही अची वञे, पाण फरमाए उन जॻह ते ॿिनि जी गवाही जी ज़रूरत कान्हे, न हिक जी गवाही काफ़ी आहे। अल्लाह जे रसूल जा सहाबा ईअं अल्लाह जे रसूल जे ज़ुबान ते, हदीस ते, फरमान ते, रसूलुल्लाह जे कलाम ते इहो उन्हनि जो ईमान हूंदो हो, यकीन हूंदो हुयो। अॼु सही हज़ारनि जे तादाद में सही हदीसूं असांजे अॻियां, अल्लाह जे रसूल जूं सुन्नतूं असांजे अॻियां, पोइ बि असां शक में मुब्तला आहियूं, अमल खां बि परे आहियूं। त सहाबा किराम अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान ते अहिड़ो अमल कंदा हुआ। कुरान करीम अल्लाह रब्बुल आलमीन कुरान करीम में उन सहाबा जो ज़िक्र कंदे छा फरमायो, फरमाई वल्लज़ीना हाजरू फिल्लाहि मिन बादि मा ज़ुलिमू लनुबव्वियन्नहुम फिद दुनिया हसना वला अजरुल आखिरति अकबर लौ कानू यअलमून अल्लज़ीना सबरू अला रब्बिहिम यतवक्कलून। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो हुए जिन हिजरतूं कयूं अल्लाह जी रज़ा जे लाइ, अल्लाह जे रस्ते में हिजरतूं कयूं, जिन जे मथां ज़ुल्म कया विया, जिन खे ईज़ायो वियो, अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो प्यारे पैगंबर जा ई साथी, प्यारे पैगंबर जा ई सहाबा, जिन जो अल्लाह सां ई ईमान बयान कयो आहे, फरमाई उन्हनि जे लाइ दुनिया में बि त नेकियूं, आख़िरत में वॾे में वॾो अल्लाह जी तरफ़ां इनाम हूंदो, नेकियूं हूंदियूं। उन्हनि जी निशानी छा आहे, अल्लज़ीना सबरू अला रब्बिहिम यतवक्कलून, हू हर तकलीफ़ ते सब्र था कनि ऐं पंहिंजे रब ते भरवसो था कनि। अॼु असांखे आहे सब्र, उहो सब्र कोन्हे, उहो तवक्कुल न आहे, उहो भरवसो न आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो सहाबी आहे, अल्लाह जे रसूल जी ज़ुबान खां हिकु बिशारत थो ॿुधे। हदीस मुस्नद अहमद में, तबरानी फिल कबीर में, सैयदना राफ़ी रज़ी अल्लाह अन्हु रसूल जो सहाबी आहे। सैयदना राफ़ी रज़ी अल्लाह अन्हु जी घरवारी इन हदीस खे रिवायत करण वारी
फरमाए थी राफ़े ज़ख्मी थी वियो हिकिड़ी जंग में, हिकु ग़ज़वा में, उहा ग़ज़वा उहुद आ या ग़ज़वा ख़ैबर आ। राफ़े ज़ख्मी थियो आहे, तीर लॻो आहे उनजे जिस्म में। तीर जा ॿ हिसा, हिकु अॻियूं हिसो आहे, ॿियो तीर वारो हिसो आहे। ॿई हिसा उन तीर जा जिस्म में पेवस्त थी विया। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन वटि आयो ऐं चवणु लॻो, या रसूल अल्लाह, ही तीर पंहिंजे हथनि मुबारकनि सां कढो, मूंखे तकलीफ़ थी रही आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन छा फरमायो? पाण फरमायूं, या राफ़े इन शि'त नज़अतु सहम, या राफ़े इन शि'त नज़अतु सहम वल कुतुबत जमीआ व इन शि'त नज़अतु सहम व तरक्तुल कुतुब व शहिदतु लक यौमल क़ियामति लक शहीद। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो, ऐ राफ़े, आउं ॾिसां पियो त ही ॿई शयूं निकिरण जे लाइ वॾियूं मुश्किल आहिनि, ईज़ा ईंदई, तकलीफ़ ईंदई, पर जे चाहीं त निकिरी बि वेंदी हुई। तीर ऐं तीर जे अॻियां कुतुब आहे, उहा शइ बि जिस्म जे अंदरि पेवस्त थी चुकी आहे। इहे ॿई शयूं कढण में तोखे ॾाढी तकलीफ़ ईंदी। जे तूं चाहीं त हिकिड़ी शइ यानी तीर ऐं ॿाहिरां कढी छॾियां, बाक़ी कुतुबा खे अंदरि जिस्म में ई छॾे ॾियां ऐं क़यामत जे ॾींहुं तुंहिंजे लाइ गवाही ॾियां, ऐं अल्लाह, ही तुंहिंजे रस्ते में शहीद थी चुको आहे। पोइ दुनिया जे अंदरि जेतिरी बि तुंहिंजी ज़िंदगी हूंदी, एतिरो वक़्तु तूं शहीद थी पियो घुमंदे। या रसूल अल्लाह, बस पोइ ईअं ई कयो। अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन खे चवणु लॻो, या रसूल अल्लाह, तीर कढी छॾियो ऐं न कुतुबा खे छॾे ॾियो। ऐं ईअं ई थियो। सहाबा फरमाइनि था, केतिरो वक़्तु ज़िंदा हुआ, ज़िंदा शहीद हुआ। अल्लाह रब्बुल आलमीन उन्हनि जे इन रसूल सां वफ़ा ऐं जन्नत जी यानी शौक़, शहादत जो शौक़, ईमान जी मज़बूती, सब्र, इस्तक़ामत, तवक्कुल, भरवसो अल्लाह सां ई ॾिसी उन जी तकलीफ़ खे ई ख़तमु करे छॾियो। ऐं बिशारत बि मिली वई त हले ज़िंदगी दुनिया जी ज़िंदगी में पियो, पर हिकु शहीद आहे। अॼु असां ॾिसंदा आहियूं न, तकलीफ़ थी वई न, बीमारी सीमारी, हल्की बीमारी, ज़्यादा बि न, थोरी घणी बीमारी हूंदी न, उन में बि असांखे सब्र कोन ईंदो। ठीकु आहे, उनजो इलाजु आहे, हुकुम आहे, इलाजु कयो, हरू भरू पंहिंजे पाण खे तकलीफ़ न ॾियो। पर जेको अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो हुकुम आहे, उन जे मुताबिक़ अहिड़े इलाज जे तरफ़ न वञो जो तव्हांजी तौहीद ख़तमु, तव्हांजो ईमान ख़तमु, तव्हांजी इस्तक़ामत ख़तमु, तव्हांजो सब्र ख़तमु थी वञे। ऐं एतिरे क़दुरु माण्हू मुस्लमान पछाड़ी पंहिंजे फ़ाइदे वठण जे लाइ कुफर वारो रस्तो बि अख़्तियार करे वठंदो आहे। पर सहाबा किराम सब्र कयो, अल्लाह जे रसूल जे फरमान खे सचो सम्झो त अल्लाह रब्बुल आलमीन इहो फ़ाइदो ॾिनो। अल्लज़ीन सबरू अला रब्बिहिम यतवक्कलून। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो रसूल जा उहे सहाबा अथव जिन सब्र कयो ऐं पंहिंजे रब ते भरवसो रखियऊं। हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जो वाक़ियो ईंदो आहे हदीस में। अल्लाह जे रसूल जो ई सहाबी आहे ऐं असांखे बि थो ॿुधाए क़यामत ताईं ईंदड़ मुस्लमाननि जे लाइ हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जो ही फरमान त जंहिं सब्र कयो, तकलीफ़ में, ईज़ा में सब्र करण वारे जे लाइ फ़ाइदो कहिड़ो आहे? जंहिं अल्लाह जी रज़ा ते जो राज़ी रहे थो, फ़रिश्ता बि उनखे अची सलाम था कनि। ऐं हज़रत इमरान बिन हुसैन त पंहिंजे अखियुनि सां बि फ़रिश्तनि खे ॾिसंदो हुयो ऐं उहे फ़रिश्ता अची सलाम बि कंदा हुआ। हदीस सही मुस्लिम जी आहे। हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु वटि उनजो दोस्त सहाबी हज़रत मुतर्रिफ़ बिन अब्दुल्लाह रज़ी अल्लाह ईंदो हो, कचहरी कंदो हो, नसीहतूं ॿुधंदो हुयो। हज़रत मुतर्रिफ़ बिन अब्दुल्लाह फरमाइनि था, आऊं आयुसि जॾहिं हज़रत इमरान बिन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु बीमारी जे बिस्तरे ते हा, तकलीफ़ में हा, उन वक़्तु आऊं आयुसि त मूंखे चवणु लॻा, छा था चवनि, ऐं मुतर्रिफ़
इन्नी कुन्तु हद्दिसुका इन्नी कुन्तु हद्दिसुका बिअहादीस लअल्लल्लाह तबारक व तआला लअल्लल्लाह तबारक व तआला यनफउक बिहा बादी। ऐ मुतर्रिफ तू मूं वटि ईंदो आहीं कचहरी जे लाइ, ऐं तोखे कुझु नसीहतूं कंदो आहियां, कुझु ॻाल्हियूं ॿुधाईंदो आहियां। थी सघे थो अल्लाह रब्बुल आलमीन मूंखां बाद में तोखे नफ़ो ॾे इन्हनि ॻाल्हियुनि मां, इन्हनि मुंहिंजे नसीहतुनि मां, मुंहिंजी कचहरी मां, मूंखां बाद में अल्लाह रब्बुल आलमीन तोखे इन मां कुझु नफ़ो ॾे, तोखे फ़ाइदो थिए, उन खां पोइ ॿियनि खे फ़ाइदो थी वञे। त आउं तोखे हिकु ॻाल्हि ॿुधायां थो त जेसि ताईं मूंखे तकलीफ़ आहे उन तकलीफ़ में आउं सब्र कंदो रहियो आहियां, त आउं ॾिसां थो रोज़ानो फ़रिश्ता था अचनि, अल्लाह जा मलाइक था अचनि ऐं मूंखे सलाम था पेश कनि। फरमाई घणी तकलीफ़ वधी वई, हिकिड़े ॾींहुं मूं ॾंभ ॾियारियो, दाग़ ॾियारियो उन तकलीफ़ जे करे त फ़रिश्तनि जो अचणु मुनक़तअ थी वियो। पोइ वरी मूं चयो अल्लाह तकलीफ़ बर्दाश्त कंदुसि, वरी अहिड़ो कमु न कंदुसि, वरी बि फ़रिश्तनि जो अचणु शुरू थी विया। पोइ फरमाए थो ऐं मुतर्रिफ़ आउं तोखे ॿुधायां थो, को माण्हू चवे थो त हिकु एहराम में उमिरो ऐं हज नथो थी सघे, इहा ॻाल्हि ग़लति आहे। अल्लाह जे रसूल खे मूं ॾिठो, पाण एहराम हिक ई में उमिरो बि कयूं त हज बि कयूं। इन हदीस में आख़िर में साहबी फरमाए वियो। पर मुंहिंजे चवण जो मतिलबु जेसि ताईं चवे थो आउं सब्र में आहियां, तकलीफ़ पहुती आहे, दुआऊं बि घुरां पियो, तेसि ताईं अल्लाह जा मलाइक फ़रिश्ता अची सलाम कनि, इन खां वधीक ॿी कहिड़ी सआदत आहे। सहाबा किराम जो इहो ईमान हो, अल्लाह जी रज़ा ते राज़ी रहण वारा, सब्र करण वारा, अल्लाह जे रसूल जी इताअत इत्तिबा करण वारा। असांजे लाइ सहाबा किराम जो रस्तो मशाले राह। अल्लाह सही मिसाल पियो ॾे, फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही, जे तव्हांजो ईमान हिननि जे ईमान जहिड़ो आहे त क़ाबिल क़बूल आहे, तव्हां हिदायत याफ़्ता आहियो। हज़रत खुरैमुल असदी रज़ी अल्लाह अन्हु, मुस्नद अहमद में हदीस आहे, सुनन अबी दाऊद में आहे। हज़रत कैस बिन बिशर रज़ी अल्लाह अन्हु फरमाइनि था, आऊं दमिश्क में सैयदना अबू दरदा रज़ी अल्लाह अन्हु जे कचहरी में वेंदो हुयसि। ही जलील क़द्र सहाबी आहे सैयदना अबू दरदा रज़ी अल्लाह अन्हु। हज़रत कैस बिन बिशर रज़ी अल्लाह अन्हु फरमाइनि था, कचहरी में वेठा आहियूं, उन वक़्तु हिकिड़ो शख़्स रस्ते खां वेंदो हुयो, उहो बि अल्लाह जे रसूल जो सहाबी हो, इब्नुल हंज़लिया जे नाले सां मशहूर हुयो। पर उन में छा हो, हिकिड़ी ॻाल्हि हुई त उहो गोशा नशीनी अख़्तियार कंदो हो, तन्हाई में वेहंदो हुयो, कंहिंसां ॻाल्हाईंदो कोन हुयो, कंहिंसां कचहरी न कंदो हो, निमाज़ ते जमायत सां निमाज़ पढ़ी करे माठ करे घर हलियो वेंदो। पर उन जो हलणु, उन जो घुमणु, उन जो वेहणु माण्हुनि सां एतिरो यानी न मिलंदो हुयो। पर ज़िक्रुल्लाह, अल्लाह जो ज़िक्र, तस्बीह, तहलील, तहमीद हर टाइम ते उन जी ज़ुबान ते हूंदी हुई, ज़्यादा कचहरी में न वेहंदो हो। हज़रत अबू दरदा ॾिठो वञे पियो रस्ते मां, सॾु कयईं चई अल्लाह जा बाना हेॾां त अच, असां तुंहिंजे कचहरी लाइ सिकी रहिया आहियूं, तूं न असांजे मजलिस में थो वेहीं, न कचहरी में थो वेहीं, कुझु न कुझु ॿुधा, तुंहिंजो छा असां बिगाड़ींदासीं, कुझु न कुझु असांखे फ़ाइदो थींदो। अल्लाह जे रसूल जे वाक़ियात मां, अल्लाह जे रसूल जे हदीसुनि मां, अल्लाह जे रसूल जी का न का ॻाल्हि वरी तोखे ख़बर हूंदी, कुझु त असांखे ॿुधा। चवे थो हा मूंखे यादि आहे, तव्हांखे ॿुधायां थो, जे पुछो अथव। चवे थो खुरैमुल असदी जे बारे में तव्हां ॿुधो आहे त अल्लाह जे रसूल छा फरमायो हो? कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन वटि जेॾी महिल खुरैमुल असदी आयो हो, मुलाक़ात खां बाद में ॿाहिरि हलियो वियो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो, नेमर रजुल खुरैमुल असदी लौला तूल जुम्मतिही व इसबालु इज़ारिही। अल्लाह जे रसूल फरमायो, ही खुरैमुल असदी नौजवान तमाम बेहतरीन खूबियुनि जो मालिक आहे, अगरि इन में ॿ शयूं न हुजनि, तमाम अल्लाह सां इन में खूबियूं रखियूं आहिनि, बेहतरीन इंसाननि में इंसान आहे, पर ॿ ॻाल्हियूं मूंखे इन जूं कोन थियूं वणनि। पोइ हाणे इन हदीस जी शरह लिखण वारनि कुझु लिखियो आहे त हीअ पहिरियों दफ़ो अल्लाह जे रसूल जी मुलाक़ात थी, ही आयो हो, इस्लाम क़बूल कयो हुई।
अल्लाह जे रसूल ॾिठो उन जा ख़ूबसूरत वार, इन जो चहिरो बि ख़ूबसूरत, वारनि जो शौक़ीन, वार इन जा कुल्हे ताईं हूंदा हुआ, ऐं जेका शलवार जो पांचो जेको आहे, गोॾ जो कपिड़ो आहे, भेजी खां हेठि हुयो। इहे ॿ ॻाल्हियूं अल्लाह जे रसूल हिन में ॾिठियूं। तॾहिं पाण फरमायूं नेमर रजुल खुरैमुल असदी लौला तूल जुम्मतिही व इस्बालु इज़ारिही। पाण फरमायूं ॾाढो बहितरीनु इंसानु आहे, पर ॿ हिन में अगरि ॻाल्हियूं न हुजनि, हिकिड़ो त हिन जा वार कुल्हनि ताईं न हुजनि, ॿियो नंबर त हिन जा पांचा भेजी खां हेठि न हुजनि। कंहिं वञी ॿुधायो त तुंहिंजे बारे में अल्लाह जे रसूल ईअं फरमायो, कंहिं इहो बि लिखियो आहे त अल्लाह जे रसूल हिन खे साम्हूं कोन चयो, छो ही नओं आयो आहे, इस्लाम क़बूल कयो त अल्लाह जे रसूल कलमू पढ़ायो आहे, पाण ॾिठूं त हाणे इस्लाम में दाख़िल थी चुको आहे, आहिस्ते आहिस्ते हर ॻाल्हि सम्झी वेंदो, ऐं हिनखे फौरन आउं सभु ॻाल्हियूं चवंदुसि, मतां हिनखे ॻरियूं लॻनि त इस्लाम में का एॾी पाबंदी आहे, हाणे इन मामले खां पाबंदी आहे। अल्लाह जे रसूल जे वञण खां पोइ फरमायो, कंहिं माण्हू वञी ॿुधायो, ऐं खुरैमुल असदी तोखे ख़बर आहे तूं वॾो ख़ुशनसीब आहीं, रसूल जी ज़ुबान चयो आहे नेमर रजुल खुरैमुल असदी, ही त बहितरीन इंसाननि में इंसान आहे। इहे अगरि ॿ ॻाल्हियूं हिन में न हुजनि, की कहिड़ियूं? अल्लाह जे रसूल फरमायो हिकिड़ा वार तुंहिंजा तमामु वॾा वार कुल्हनि ताईं, ॿियो नंबर त तुंहिंजा पांचा भेजी खां हेठि, देरी न कई, जल्दी जल्दी उहा कैंची घुराए वरितई, उहो आलात घुराई जंहिंसां वार कटिया वञनि, कपिड़ो कटियो वञे, उहो घुराए सफ़र जी हालत में ई, परदेस में ई, देरी न की उन वक़्तु पंहिंजे वारनि खे वठी कटे छॾी पोयां खां वार ऐं पांचा, यानी उहो कपिड़ो बि कटे ऐं उन यानी गोॾ खे मथे करे छॾी, तक़रीबन पिंडली ताईं मथे रहंदी हुई। इहो जज़्बो, इहो ईमान, होॾे अल्लाह जे रसूल साम्हूं कोन चयो आहे, सिर्फ़ु परपुट इहा ॻाल्हि कयूं, हुन अमल करे ॾेखारियो। हज़रत क़ैस बिन बिशर फरमाए थो, इहो जज़्बो सहाबा में हिकिड़े ॾींहं जो कोन हो, महीने जो कोन हो, साल जो कोन हो, इहो जज़्बो त अॼुकल्ह असांजे दिलनि में रमज़ान मुबारक में वॾो जज़्बो हूंदो आहे, निमाज़ जो जज़्बो, रोज़नि जो जज़्बो, इबादत जो, ज़िक्र जो, 11 महीना वरी ग़ाइब। साहबा जी इहा आदत न हुई, जेको अमल करे ॾेखारियूं सारी ज़िंदगी अमल करे ॾेखारींदा। हज़रत क़ैस बिन बिशर फरमाए थो, ऐं हज़रत अमीर मुआविया रज़ी अल्लाह अन्हु जे ख़िलाफ़त में सैयदना अमीरुल मोमिनीन अमीर मुआविया रज़ी अल्लाह अन्हु वटि वियसि ख़िदमत जे लाइ, ऐं उन वटि हाज़िर थियसि। मूं ॾिठो हिकु बुज़ुर्ग आयो आहे, ख़ूबसूरत चहिरो अथसि, पर वार पोयां खां अध खां कटिया पिया आहिनि ऐं पांचा तमामु मथे आहिनि। मूं चयो हीउ बुज़ुर्ग एॾो ख़ूबसूरत बहितरीन अल्लाह जे रसूल जी सुन्नत चहिरे में हीउ आहे केरु? ॿुधायो वियो हीउ खुरैमुल असदी आहे, जंहिं टाइम ते अल्लाह जे रसूल फरमायो नेमर रजुल खुरैमुल असदी लौला तूल जुम्मतिही व इज़ार व इस्बालु इज़ारी। पाण फरमायूं हिन में भलियूं सभु शयूं आहिनि, पर ॿ न हुजनि। उन वक़्त खां वठी हिन अमल करे ॾेखारियो आहे। अल्लाह जे रसूल जे सुन्नत ते अमल करण वारा, अल्लाह जे रसूल जे हदीसुनि ते अमल करण वारा, असांजी दिलि में त ॾाढो शौक़ु हूंदो आहे, पर अमल जे टाइम ते असां परे थी वेंदा आहियूं, अमल असां में न हूंदो आहे। हालांकि इहा ई ॻाल्हि, इहा ई अल्लाह जे रसूल जी सुन्नत अॼु बि मौजूदु आहे, हदीसूं मौजूदु आहिनि। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो हदीस सुनन अबी दाऊद में, सुनन नसाई में, सुनन इब्ने माजा में, शेख अलबानी रहमहुल्लाह सिलसिला सहिया में भी जिक्र कयो आहे। हजरत अबू सईद खुदरी रज़ी अल्लाह अन्हु फरमाइनि था, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो, पाण फरमायूं मुझे उम्मत जे मुसलमान जी निशानी, मुझे उम्मत जे मोमिन जी निशानी, पाण फरमायो इहा उन जी अलामत आहे त हुन मर्द जो कपिड़ो जेको शलवार वारो या गोॾ जेको आहे, पाण फरमायूं त उन जी निसफ़ पिंडली ताईं, निसफ़ पिंडली यानी पिनी जेका आहे पिंडली आहे, बुकी जेका असां चवंदा आहियूं, इन जे अधु हिसे ताईं, यानी गोॾे खां हेठि भेजी खां मथे अधु ताईं इन जी गोॾ हूंदी या पांचा हूंदा। अल्लाह जे रसूल फरमायो मुंहिंजी उम्मत जे मर्दनि जी निशानी आहे। फरमायो अञा बि चाहे त इन्हनि पांचनि खे थोरो हेठि करे त बि पाण फरमायो केसि ताईं इजाज़त ॾिनऊं? फरमायूं त भेजीअ खां मथे हुजे ऐं पिंडली खां थोरो हेठि हुजे, एसि ताईं फरमायूं मर्द जी शलवार हुजे ऐं इहे कपिड़ो भेजी खां हेठि न हुजे। फरमायूं जेकॾहिं हेठि हूंदो उनखे जहन्नम जी बाहि साड़ींदी। ऐं फरमायूं जेको तकबुर खां ईअं कंदो क़यामत जे ॾींहुं अल्लाह से उन ॾांहुं निहारींदो ई कोन। उहे ई हदीसूं असां वटि मौजूदु आहिनि, उहे ई सुन्नतूं आहिनि। अॼु असांजो अमल केतिरो आहे?
असां ॾिसंदा आहियूं फ़लाणो माण्हू इहो अमल करे पियो, अहले हदीस अमल करे पियो, अहले सुन्नत अमल करे पियो, या फ़लाणो माण्हू अमल करे पियो, पोइ असां ज़िद में बि अची वेंदा आहियूं, चओ न इन ते अमल न कजो, हीअ त निशानी वहाबिन जी आहे, हीअ निशानी फ़लाणनि जी आहे। इहो सिर्फ़ु असां ज़िद में अची अलाह जे रसूल जी मुखालिफ़त था कयूं। मुंहिंजा मुस्लमान भाइरो, न, जेका हदीस हुजे असांखे अमल करिणो आहे, जेका सुन्नत हुजे असांखे अमल करिणो आहे। कंहिं शख़्सियत ॾांहुं, कंहिं तंज़ीम ॾांहुं, कंहिं फ़िरके ॾांहुं असां नज़र न कयूं। असांजो ईमान आहे, असां मुस्लमान आहियूं, अलाह जे रसूल जो हुकुम आहे, सहाबा अमल करे ॾेखारियो। तॾहिं अलाह से फरमायो फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इहतदौ, जे तव्हांजो ईमान बि इन्हनि जहिड़ो आहे त तव्हां हिदायत याफ़्ता आहियो। अल्लाह जे रसूल जा सहाबा ईअं न त सिर्फ़ु सैयदना अबू बकर सिद्दीक़, सैयदना उमर बिन ख़त्ताब, सैयदना उस्मान बिन अफ़ान, सैयदना अली अल मुर्तज़ा, खुलफ़ाए राशिदीन, अशरा मुबशर, यकीन उन्हनि जी फ़ज़ीलत सभ खां वधीक आहे। पर इन खां सवाइ नंढी उमिरि जा सहाबा, भले 2 साल जा, 3 साल जा, 4 साल जा, अकुल आयो, शूर आयो, सम्झ आई, उहे सहाबा बि वॾी अहमियत रखनि था, वॾी फ़ज़ीलत रखनि था, वॾी अज़मत जा मालिक आहिनि। उन्हनि समूरनि जे लाइ अलाह साईं तारीफ़ कई आहे। समूरनि खे फरमायो आहे रज़ी अल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन फरमायो हसन ऐं हुसैन जन्नती नौजवाननि जा सरदार हूंदा। अल्लाह जे रसूल कॾहिं फरमायो हो उमिरि घणी? जॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वफ़ात कई तॾहिं 5-6 सालनि जा हुआ। ऐं इहो त अल्लाह जे रसूल अॻु में फरमायो जॾहिं डोड़ी ईंदा हुआ मस्जिद में अल्लाह जे रसूल जे मेंबर ते, मासूम हा, उन्हनि खे जन्नती सरदार चयो वियो। त सहाबा जी अहमियत आहे, सहाबा जी फज़ीलत आहे। हज़रत अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला अन्हु 11 सालनि जो आहे, अमर सैयदा उम्मे सुलैम वठी अल्लाह जे रसूल जे हवाले कयो आहे ख़िदमत जे लाइ। हदीस सही बुखारी में, सही मुस्लिम में सैयदना अनस बिन मालिक रज़ी अल्लाह अन्हु फरमाए थो, आउं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी ख़िदमत कंदो हुयसि। हिकिड़े ॾींहुं फारिग थी हाणे घर जे तरफ़ वञी रहियो आहियां, रस्ते में ॾिठुमि नंढड़ा ॿार खेॾे रहिया आहिनि। उन्हनि जो खेॾणु ॾिसी बीह रहियसि, छो त मुंहिंजी बि उमिरि तक़रीबन एतिरी आहे, खेॾण जी उमिरि आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम उते आया, पाण फरमायूं ऐं अनस कंहिं कम जे लाइ मोकिलियऊं, वञ कंहिं कम सां थी अचु। ऐं वयसि, मोटी आयसि, वरी बि उन्हनि ॿारनि जो खेॾणु ॾिसण जे लाइ बीही रहियसि। जेॾी महिल वापसि पंहिंजे घर वयसि, मुंहिंजी माउ मूंखां पुछियो, अमड़ पुछियो, मां हबसकल यौम या बुनैया फ़क़ुल्तु अरसलनी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़ी हाजतन लहू। अमड़ उम्मे सुलैम पुछियो त पुट जी देरि करे आयो ई घर में छाजे लाइ? जवाब ॾिनमि, अम्मा अल्लाह जे रसूल कंहिं कम सां मोकिलियो हो। माउ पुछे थी त पुट कमु कहिड़ो आहे? इन मासूम जो ॿार जो जवाबु ॿुधो, अल्लाह जे रसूल जो सहाबी आहे। होॾां माउ पुछे थी त कहिड़े कम सां अल्लाह जे रसूल मोकिलियो आहे? जवाबु ॾिनई आहे, मुंहिंजी अम्मा अल्लाह जे रसूल जो राज़ कॾहिं बि कंहिंखे न ॿुधाईंदुसि। कहिड़ो बि कमु हो, छो अल्लाह जे रसूल मूंखे सिर्फ़ु कंहिं कम जे लाइ मोकिलियो आहे। मूंखे ईअं न चयूं त इहा ॻाल्हि कंहिंसां करणी आहे, कंहिंखे बि ॿुधाइणो आहे न। इहे ॾिसो सोच हिकु मासूम ॿार जी रसूल जो सहाबी आहे। ऐं माउ कुर्बान वञा, उन अमर जेका जन्नती औरत आहे, अल्लाह जे रसूल उनखे बि जन्नत जी बिशारत ॾिनी आहे। उनजे सब्र जे करे, घर वारे सां वफ़ादारी ऐं घर वारे सां जेको उनजी ख़िदमत कई, उनजे बदिले में अल्लाह जे रसूल उनखे जन्नत जी बिशारत ॾिनी आहे। सैयदा उम्मे सुलैम खे उन एतिरी त घर वारे जी ख़िदमत कई हुई, जंहिंजे करे इनखे जन्नत जी बिशारत पई मिले। ऐं उहा औरत आहे जेका अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी रिश्तेदारी जे लिहाज़ सां मासी आहे, ख़ाला आहे, रज़ाई। नबी अलैहिस्सलाम कॾहिं गर्मी हूंदी उन्हनि जे घर वेंदा, आराम कंदा। मूंखां अॻु में बि असांजे भाउ फ़ज़ीलतु शेख प्रोफेसर मौलाना अब्दुल फ़ताह बालादी तव्हांखे ॿुधायो पिए न त अल्लाह जे रसूल जे पघर में बि ख़ुशबू। इहा ई हदीस सही बुखारी में बि उम्मे सुलैम रज़ी अल्लाह अन्हा
हिकिड़े ॾींहुं नबी अलैहिस्सलाम सुता पिया उनजे घर में त उन पुठा मुबारक उन में गर्मी ई कपिड़ो लही वियो त बीबी साहिबा उन पघर खे गॾु करे हिकु बोतल में पिए रखियो। नबी अलैहिस्सलाम जागी पिया, फरमायूं छा पई करी? कि अल्लाह जा रसूल हिनखे गॾु करे रखां थी। फरमायूं छाजे लाइ? या रसूल अल्लाह हिन में ख़ुशबू एतिरी आहे जो दुनिया जे कंहिं अतुर में ख़ुशबू कान्हे का। ऐं उहा रखंदी, पोइ जॾहिं का शादी थींदी साहबा किराम खे ज़रूरत हूंदी, को ईद जो टाइम या कीअं, पोइ वठणु ईंदा हुआ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पघर जी थोरो हिकिड़ो कतिरो ख़ुशबू करे छॾींदो। त उनजो जवाबु ॿुधो। बीबी उम्मे सुलैम पंहिंजे पुटु सैयदना अनस बिन मालिक खे चवणु लॻी आहे, चवे थी या बुनैया या बुनैया इहफ़ज़ अला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिर्रहू। ऐं मुंहिंजा पुटड़ा अल्लाह जे रसूल जे राज़ जी हिफ़ाज़त कजां, ऐं तोखां वधीक नथी पुछां। हाणे छा जे लाइ अल्लाह जे रसूल तोखे मोकिलियो, पर आईंदा ऐं अमर तोखे वसियत थी कयां त आईंदा अल्लाह जे रसूल जे राज़ खे हमेशह महफ़ूज़ रखजां। ऐं इन हदीस खे रिवायत करण वारो चवे थो कई साल गुज़री विया, वक़्तु आख़िर में हज़रत अनस बिन मालिक जी उमिरि वॾी थी वई आहे। पुछियोमांसि अनस बिन मालिक, भला उहा ॻाल्हि तोखे यादि आहे जेका तो पंहिंजे माउ खे चयो हो अम्मा अल्लाह जे रसूल जो राज़ आहे न ॿुधाईंदुसि, हाणे ॿुधाए सघंदे? नबी अलैहिस्सलाम दुनिया में कोन्हनि, तव्हांजी अमड़ बि कान्हे, भला हाणे ॿुधाए सघंदे? हीअ सवाल ई पैदा कोन्हे। अल्लाह जे रसूल जो राज़ हिन सीने दिलि में महफ़ूज़ थियो, कॾहिं बि कंहिंखे कुझु न ॿुधाए सघंदुसि। हा, जिन हदीसुनि जे बारे में जिन जे बारे में अल्लाह जे रसूल फरमायो ॿिए ताईं पहुचायो, उहे ख़बरूं त पहुचाए सघां थो, पर जे अल्लाह जे रसूल जो को ख़ुफ़िया राज़ आहे त हिन दिलि मां ज़ाहिर न थींदो, ज़ुबान ते न ईंदो। एतिरे क़दुरु अल्लाह जे रसूल जे अज़मत खे सम्झण वारा, मक़ाम खे सम्झण वारा, अल्लाह जे रसूल जे फरमान ते अमल करण वारा, त अल्लाह रब्बुल आलमीन तॾहिं फरमायो त ही उहे नबी जा सहाबा अथव। फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इहतदौ। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं सहाबा किराम सां मज़ाहन खिली करे मुस्कुराए करे पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिंखे का ॻाल्हि चवंदा हुआ त उहा हिकु दुआ बणिजी वेंदी हुई। उन लाइ आउं तव्हांखे हदीस ॿुधायां। सैयदना अबू अब्दुर्रहमान कुनियत आहे उनजी अबू अब्दुर्रहमान, ऐं उनजो नालो जेको मशहूर सहाबा में नालो हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह अन्हा। हालांकि सफ़ीना त अल्लाह जे रसूल मज़ाक़नि में चयो, मज़ाहन कश्ती ॿेड़ी खे चइबो आहे सफ़ीना, पर हिनखे इहो नालो पसंदि छो आयो? छाजे लाइ सफ़ीना हिन नालो पंहिंजो असुलु नालो लिकाए छुपाए छॾियो ऐं जीअं मूंखे सफ़ीना चवंदा कयो? हिकिड़े माण्हू पुछो भला इन जो असुलु हक़ीक़त ॿुधा अबू अब्दुर्रहमान, सफ़ीना हक़ीक़त ॿुधा छा आहे? जी हक़ीक़त इहा अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां गॾु आऊं सफ़र में आया कंहिं ग़ज़वा में, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा सहाबा सां सभु गॾु आहियूं, वञी रहिया आहियूं। उन्हनि वटि वज़न हुयो, बार हुयो, हर हिकु अचे त पंहिंजो बार मूंखे पियो ॾे। सभु अचनि मूंखे थेलो ॾींदा पिया वञनि, खणंदो पियो वञा, खणंदो पियो वञा, हथ ॿ, हाणे केतिरो बार खणा? अल्लाह जे रसूल ॾिठो त सभु पंहिंजो बार हिन खे पिया ॾियनि, ऐं हीअ अल्लाह जो बानू कुझु बि न पियो, कंहिंखे जवाबु न पियो ॾे, ऐं जेको वज़न खणंदो पियो वञे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम सभिनी खे हिकु जॻह ते बिहारियो, चादर मुबारक विछाए करे पाण फरमायूं त हाणे खणी अचो सभु सामान। उन चादर में रखी छॾियूं सभिनी जो सामान आहे। अल्लाह जे रसूल फरमायो अहमिल फइन्नहा अंत सफ़ीना। फरमायूं शौक़ अथई न, हाणे खणे हिनखे, ऐं ॿेड़ा ऐं सफ़ीना खणे हिनखे, सभु ॾींहुं जेको तोखे ॾे थो थैली वठी पियो, जवाब त कोन थो ॾीं कंहिंखे। हज़रत सफ़ीना रज़ी अल्लाह अन्हु फरमाए थो अल्लाह जे रसूल फरमायो इन सामान खे खण, अहमिल फइन्नहा अंत सफ़ीना, खण हिनखे, बेशक तूं त को सफ़ीना का सुकीअ जो ॿेड़ो कश्ती आई। चवे थो उहो त मूं सभु खणी पहुचायो जिथे मूंखे परवाह कान हुई, पर अॻिते छा थो चवे? चए थो अल्लाह जो कसम, अल्लाह जे रसूल जंहिं ॾींहुं मूंखे चयो हो न सफ़ीना जो नालो, उन ॾींहं खां वठी
हिकिड़ो उठ न, ॿ उठ न, टे उठ न, 7 उठनि जो आउं बार खणंदो हुउसि न, कॾहिं मूं ते बोझ न थींदो हो। 7 उठनि जो बार खणंदो हुउसि, अकेलो इंसान कमज़ोर, पर मुंहिंजा कुल्हा थकबा कोन हा, कॾहिं मूंखे थकावट न थींदी। हा, साथियुनि खां आहिस्ते आहिस्ते ईंदो हुयसि, पर मूंखे तकलीफ़ न थींदी हुई, मुंहिंजे मथां वज़न ऐं बोझ न थींदो हो। अलाह जे रसूल त मज़ाहन इहा ॻाल्हि कई, पर अलाह साईं हुन में उहा बरकत रखी छॾी जो अलाह साईं मूंखे उहा कुवत ऐं ताक़त ॾेई छॾी। इन करे इहो सफ़ीना जेको लफ़्ज़ आहे न, इहो मूंखे पसंदि, यानी अलाह जे रसूल जो अल्फाज़, इन ते मुंहिंजो नालो आहे। बसि हाणे मूंखे असुलु नालो आउं तोखे न ॿुधाईंदुसि। मुंहिंजा मुस्लमान भाइरो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा कई अहिड़ा वाक़ियात, कई अहिड़ा मिसाल आहिनि जेके अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जा सहाबा अल्लाह जे रसूल जी इताअत कयूं, अल्लाह जे रसूल जी इत्तिबा कयूं, अल्लाह जे रसूल उन्हनि खे दुआऊं ॾिनियूं। हिकिड़ो सहाबी आहे, उनजो मिसाल तव्हांखे ॿुधायां, टाइम बि काफ़ी थी चुको आहे। इनशा अल्लाह हिकु ॿ हदीस ज़िक्र करे ऐं पंहिंजो बयानु ख़तमु थो कयां। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो सहाबी सैयदना उर्वा बिन जअदुल बारिक़ी रज़ी अल्लाहु अन्हु, ही उहो सहाबी आहे जंहिंखे अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिकु दीनार ॾिनो, हिकु दीनार ॾिनऊं, फरमायूं हिन मां हिकिड़ी ॿकरी ख़रीद करे आ मुंहिंजे लाइ। ही सहाबी वियो, उन दीनार मां 2 ॿकरियूं ख़रीद करे आयो। हीअ हदीस मुस्नद अहमद में आहे। उन हिकु दीनार मां 2 ॿकरियूं ख़रीद करे आयो। रस्ते में वापारी पुछो कंहिं माण्हू ते ॿकरी खपाईंदे? चई हा, हिकिड़ी खपाईंदुसि। छो त अल्लाह जे रसूल फरमायो त हिकिड़ी वठी आ, मूंखे त दीनार में 2 मिली वियूं, हिकिड़ी खपायां थो। हिकिड़ी दीनार में खपाई, ॿकरी बि काए आयो, दीनार बि साॻियूं खणी आयो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वटि। या रसूल अल्लाह, पाण फरमायो हीअ छा आहे, मूं त तोखे दीनार ॾिनो, ॿकरी वठी आहे, ॿकरी बि काए आयो, दीनार वापसि आंदो अथई, छा मसालो आहे? चए थो या रसूल अल्लाह, दीनार में 2 ॿकरियूं मिली वियूं, हिकिड़ी रस्ते में खपी वई दीनार में, उहो ई दीनार तव्हांखे वापसि थो ॾियां, हीअ तव्हांजी ॿकरी आहे। अल्लाह जे रसूल ख़ुशि थी करे फरमायो अल्लाहुम्मा बारिक लहू फी सफ़क़ती यमीनिही, ऐं अल्लाह हीअ तुंहिंजो बानू, हीअ मुंहिंजो सहाबी, हिन मूंखे ख़ुशि कयो आहे, ऐं अल्लाह हिन जे हथ खे कॾहिं न रोकजांइ, हिन जे कारोबार में बेबरकती न रखजांइ, ऐं अल्लाह जेको बि कारोबार करे इन में बरकत अता फरमाइजांइ। सहाबी फरमाए थो रोज़ानो त मूंखे घणो नफ़ो थींदो, पर जेकॾहिं न कॾहिं नफ़ो न बि थियो न, जेकॾहिं कूफे जे कंहिं किचरे ते बीह बाऊं को होको ॾींदोसि वापार जो न, उन वक़्तु बि 40,000 दरहम नफ़े जा खणी वापसि मोटंदोसि। ये अल्लाह जे रसूल जी का दुआ हुई। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनके जिन खुश कयो आ, अल्लाह जे रसूल जी दिल उन्हनि खां खुश हुई। अल्लाह रब्बुल आलमीन बि उन्हनि जे ईमान जो मयार ज़ाहिर कंदे फरमाई फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बिही फ़क़द इहतदौ। ऐं दुनिया वारो, जे तव्हांजो ईमान बि रसूल जे इन सहाबा जहिड़ो ईमान आहे त तव्हां हिदायत याफ़्ता आहियो। अॼु अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां असांजी बि उहा मुहबत हुजे। हालांकि सहाबा जे मक़ाम में त असां पहुची हो ई न सघंदासीं, उन्हनि जी अज़मत, उन्हनि जो शान त वॾो आहे, पर असां उहे मुस्लमान आहियूं जीअं सहाबा ईमान आंदो। असांजो ईमान मज़बूत हुजे, असां में तौहीद हुजे, अल्लाह जे रसूल जे सुन्नत ते अमल हुजे, अल्लाह जे रसूल जे हदीसुनि ते अमल हुजे, त यादि रखो उहो असांजो ईमान अल्लाह साईं खे क़बूल आहे। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां मुहबत रखण वारा अॼु अल्लाह जे रसूल जी गुस्ताखी जो असां ॿुधी यकीनन मुस्लमान आहियूं, असांजी दिलि सड़े पई, ॾुख ऐं ग़म थिए थो, असां में उहा ताक़त न आहे दुश्मन ताईं पहुची सघूं। पर जे सहाबा किराम जो दौर हुजे हा त अॼु सवाल ई पैदा कोन्हे को दुश्मन अल्लाह जे रसूल जे शान में का गुस्ताखी करे हा, अल्लाह जे रसूल जे सहाबा जे बारे में कोई गुस्ताखी करे हा, कंहिंखे ज़रूरत न थिए हा। पर अॼु असांजा ईमान कमज़ोर थी चुका, असां में उहा गैरत हिम्मत न रही आहे, उहो जज़्बो न रहियो आहे, जंहिंजे करे अॼु दुनिया जे अंदरि कॾहिं न कॾहिं को शख़्स अल्लाह जे रसूल जी गुस्ताखी पियो करे, कॾहिं को अल्लाह जे रसूल जे सहाबा जी गुस्ताखी पियो करे। सहाबा किराम जो ईमान त इहो हो। सही बुखारी में वाक़ियात ॾिसो, सीरत जे सही किताबनि में वाक़ियात ॾिसो, मदीने जे अंदरि अंसार जा कबीला, औस कबीला बि आहे, औस कबीलो बि आहे, ख़ज़रज कबीलो बि आहे, हिक ॿिए जे
ज़िद में हूंदा, यानी रश्क हूंदो, ज़िद छाजो हूंदो, हिननि नेकी कई आहे त इन जॻह ते असीं बि नेकी करे वठूं। हिननि अलाह जे रसूल जी मुहबत हासिल कई आहे, असां बि रसूल जी मुहबत हासिल करे वठूं। हिननि अलाह जे रसूल जे दुश्मन खे मारियो आहे, असां बि अलाह जे रसूल जे दुश्मन खे मारे वठूं। औस वारनि खे ख़बर पई अलाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो हिकु दुश्मन अबू राफ़े यहूदी जंहिं अलाह जे रसूल जे ख़िलाफ़ शाइरी कई आहे, औस ख़ज़रत कबीले जा शख़्स चवनि था या रसूल अल्लाह असांखे इजाज़त ॾियो त हिन दुश्मन खे तलाश करे असां हिन जी गर्दन कटियूं। पर ख़ज़रत वारा चवनि था औस वारनि खे ख़बर न पए, छो त इहो कमु अॻु में न करे वञनि। हिननि खे अलाह जे रसूल सां एतिरी मुहबत आहे जो रसूल जे गुस्ताख़ खे हिते ज़िंदा न छॾींदा। औस वारा तलाश करे करे अबू राफ़ी यहूदी खे क़तल था कनि। वरी ख़ज़रत वारनि ॾिठो त हीअ त असां खां वधी विया, अलाह जे रसूल जे दुश्मन खां बदिलो वठी विया। वरी उन्हनि ॿुधो त काब बिन अशरफ अलाह जे रसूल जो दुश्मन, अलाह जे रसूल जी गुस्ताखी करण वारो, ऐं उहो गुस्ताखी थो करे, आया औस वारा या रसूल अल्लाह असांखे इजाज़त ॾियो, तव्हांजो दुश्मन तव्हांजे ख़िलाफ़ शाइरी करण वारो ऐं यहूदियुनि खे भड़काइण वारो, असांखे इजाज़त ॾियो त उनखे क़तलु कयूं, उन जी गर्दन उॾारियूं। अल्लाह जे रसूल इजाज़त ॾिनी। हीअ निकिरनि था ॻोल्हींदे ॻोल्हींदे ख़ैबर जे कंहिं इलाइक़े में वञी उनखे क़तलु था कनि। उते वञी उनखे हमिलो उन ते था कनि जिते हिन जी रिहाइश आहे, उते हमिलो कयूं, उनखे क़तलु कयूं। सहाबा में इहा हिमत हुई, इहा गैरत हुई, इहो ईमान हो, इहो जज़्बो हो। अॼु असां उहे मुस्लमान त आहियूं पर नाले जा मुस्लमान। अल्लाह जे रसूल जो सहाबी आहे सैयदना उमैर बिन उमैया रज़ी अल्लाह ताला अन्हु। ये अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो सहाबी उमैर बिन उमैया, जंहिंखे पंहिंजी भेण अमान जे लाइ दरख़्वास्त कई। उहा मुशरिकानी हुई औरत, ऐं हिन जा भाणेजा उहे बि मुस्लमान न हुआ, पंहिंजी माउ जे मज़हब ते फ़िलहाल क़ाइमु हुआ। अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चवणु लॻो या रसूल अल्लाह जा रसूल मूंखे इजाज़त ॾियो था त आउं पंहिंजी भेण खे हिते रहायां। हू ॿाहिरां इलाइक़े मां ईंदी ऐं मदीने में रहंदी, अमान तूं आउं ॾियांसि। अल्लाह जे रसूल फरमायो ठीकु आहे, तूं भले रहाइसि। रहण खां बाद में उहा औरत शिरक ते क़ाइम आहे, अल्लाह जे रसूल जी दुश्मन आहे, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे ख़िलाफ़ थी घटि वधि ॻाल्हाए। पंहिंजो भाउ हज़रत उमैर बिन उमैया रोकेसि थो, ऐं अदी मूं तोखे अमुन इन करे न ॾिनो आहे, मूं तोखे हिते मदीने में न रहियो आहे त अल्लाह जे रसूल जी गुस्ताखी कर। ख़बरदार आउं बर्दाश्त न कंदुसि। नेठि हिकिड़े ॾींहुं हज़रत उमैर खे कावड़ आई, ॾिठी त घर में बि केरु कोन्हे। ऐं जेॾी महिल मूं ॿुधायो अदी आउं वञा थो अल्लाह जे रसूल ॾांहुं, त अल्लाह जे रसूल खे घटि वधि ॻाल्हाइण लॻी, गार गंद करणु लॻी, अल्फाज़ गंदा चवणु लॻी। उन वक़्तु हज़रत उमैर फरमाए पियो मूंखे गुस्सो आयो, नेज़ो खयमि, हिन खे क़तलु कयो, हिन खे मारियमि। घर में केरु कोन हो, मारे आऊं ॿाहिरि निकिरी वियसि। मुंहिंजा भाणेजा आया, ॾिठूं त असांजी माउ जेका खून में लथपथ थियल आहे ऐं कंहिं दुश्मन हिन खे मारियो आहे, ऐं हुननि ॾांहुं ज़हन ऐं हुननि जो इहो न हो त को भाव मारींदो। अल्लाह जे रसूल जा सहाबा जिन खे अल्लाह जे रसूल सां मुहबत वालिदैन खां वधीक हुई, औलाद खां वधीक हुई, भाइरनि भेनरुनि खां वधीक मुहबत हुई। अॼु रिश्तेदारी त पंहिंजी जॻह ते, दोस्ती बि अहिड़ी हूंदी आहे जो दोस्त जी मुहबत में अल्लाह जी बि नाफ़रमानी, रसूल जी नाफ़रमानी मुस्लमान कंदो आहे। सहाबा जे दिलनि में मुहबत अल्लाह जे रसूल सां। पाण में ॿाहिरि चवणु लॻा अमर खे कंहिं मारियो आहे, तलाश कयूं, दुश्मन खे क़तलु कंदासीं। हिननि जा शक विया फलाणो हूंदो, फलाणो माण्हू हूंदो। हज़रत उमैर बिन उमैया रज़ी अल्लाह अन्हु ॾिठो त हीअ किथे नाहक क़तलु न करे वठनि, कंहिं मुंहिंजे साथी मुंहिंजे मुस्लमान भाउ खे न मारीनि। नेठि वियो अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन वटि, चई या रसूल अल्लाह जा रसूल मूं पंहिंजी भेण खे क़तलु कयो आहे। अल्लाह जा रसूल मूं पंहिंजी भेण खे जंहिंखे मदीने में मूं अमान ॾिनो हो, मूं मदीने में अमुन ॾिनो, अल्लाह जा रसूलनि खे आऊं हुनखे क़तलु करे आयो आहियां। पर मुंहिंजा भाणेजा आहिनि, उन्हनि जो शक ॿिए तरफ़ वञी रहियो आहे, अल्लाह जा रसूल मतां ॿिए कंहिंखे क़तलु न करे वठनि। इन करे मूं पंहिंजो ॾोह क़बूल कयो आहे, तव्हांजे अॻियां अची मूं हुनखे ज़ाहिर कयो आहे। मुंहिंजे बारे में हाणे छा थींदो? हू त क़िसास वठंदा, बदिलो वठंदा। अल्लाह जे रसूल निहारे फरमायो आहे क़तल त
अकतल त उख्तुक, ऐं उमैर तो पंहिंजी सगी भेण खे मारियो आहे, आख़िर हुनजो कुसूर छा हो, हुनजो ॾोह छा हो? अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नहा कानत तुज़ूनी फीक, अल्लाह जा रसूल हुनजो कुसूर हुनजो ॾोह इहो जो तव्हांजे बारे में मूंखे ईज़ा ईंदी हुई, मूंखे कॾहिं हुन ॾुख त न ॾिनो हुयो ज़ाती, मूंखे कॾहिं हुन तकलीफ़ न ॾिनी, मुंहिंजी भेण हुई मूंखे प्यारी हुई, पर अल्लाह जा रसूल तव्हांजे बारे में मूंखे हुन ईज़ा आयो आहे। जे ज़ाती मूंखे ईज़ा आहे हा, मूंखे दुनिया जे लिहाज़ सां ईज़ा आहे हा, इहो ईज़ा त मूंखे क़बूल हुजे हा, पर जेको अल्फाज़ गंदो ऐं पंहिंजी ज़ुबान खां तव्हांजे लाइ गुस्ताखी जा अल्फाज़ चवंदी, अल्लाह जा रसूल इन करे मूं हुनखे क़त्ल कयो आहे। अल्लाह जे रसूल जवाब में फरमायो, पंहिंजे भाणे जन खे ॿुधाए छॾ त हिन जो को बि बदिलो न आहे, हिन जो को बि किसास न आहे, हिन अल्लाह जे रसूल जी गुस्ताखी कई आहे। अहिड़े नमूने सां साहबा किराम जो इहो ईमान हो। हाणे असां पाण फ़ैसिलो कयूं, छा असांजे दिलनि में अल्लाह जे रसूल सां मुहबत, अल्लाह सां मुहबत, क़ुरान करीम सां मुहबत, अल्लाह जे रसूल जी इताअत इत्तिबा अहिड़ी आहे? यकीनन अहिड़ी हुजे, उन्हनि जे बराबरि त न, पर जज़्बो उहो हुजे, ईमान उहो हुजे त यकीनन असांजो ईमान अल्लाह साईं खे क़बूल आहे। जे न त असां पंहिंजे पाण जी इस्लाह कयूं, पंहिंजे पाण खे सुधारियूं, उहो ईमान असांजे दिलनि में हुजे, उहा पुख़्तगी हुजे, उहा इस्तक़ामत हुजे। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे अल्लाह सुब्हानहु व तआला क़ुरान व सुन्नत ते अमल करणी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।